الرحمن الرحيم. قال الله تبارك وتعالى في كلامه المجيد والفرقان الحميد: لئن شكرتم لأزيدنكم ولئن كفرتم إن عذابي لشديد. صدق الله العلي العظيم. درود شريف فرق. اللهم صل على سيدنا وسندنا وحبيبنا ومولانا محمد النبي الأمي وعلى آله وبارك وسلم عليه بعدد كل معلوم لك دائما أبدا. अल्लाह तबारक व ताला इन आयतुनि जे ज़रिए शुक्र करण जो, अल्लाह तबारक व ताला जे ज़ात जा एहसान मञण जो सबक़ सेखारियो आहे। फरमाई, पोइ तव्हां जेकॾहिं शुक्र कंदव त मां तव्हांखे नेमतूं अञा वधाए ॾींदुसि। हाणे शुक्र चइबो छाखे आहे? उलमा मुफ़स्सिरीन लिखियो आहे त हिकिड़ो आहे ज़बान जो शुक्र, ॿियो आहे जिस्म सां शुक्र अदा करणु, टियों आहे दिलि सां। ज़बान सां शुक्र अदा ईअं थींदो आहे त उथंदे वेहंदे ॾुख सुख हर हाल में अल्हम्दुलिल्लाह चवंदो अचे। अल्हम्दुलिल्लाह। कोई तबियत पुछे त बि चवे अल्हम्दुलिल्लाह, बीमार बिस्तरे ते पियो आहे त बि चए अल्हम्दुलिल्लाह। जंहिं बि हाल में गुज़रे ज़बान ते अल्लाह जो शुक्र हुजेसि, अल्लाह जो हम्द हुजेसि, इहो ज़बानी शुक्र आहे। जिस्मानी शुक्र ही आहे त अल्लाह तबारक व ताला जे ज़ात जे आॾो पंहिंजे जिस्म खे झुकाए, जीअं रब तबारक व ताला झुकण जो हुकुम ॾिनो आहे। जीअं हुज़ूर सलातो वसलाम जन पंहिंजो जिस्म झुकाए सेखारियो आहे। नमाज़ूं पढ़े, रोज़ा रखे, ज़िक्र करे, इस्तिग़फ़ार करे, तस्बीह करे, पंहिंजे हिन पेशानीअ खे अल्लाह जे आॾो अक्सर करे फ़र्ज़ नमाज़नि खां अलावा बि नफ़िल नमाज़नि में झुकाईंदो अचे। इहो आहे जिस्मानी शुक्रियो। दिलि सां शुक्रियो हिन खे चइबो आहे त अल्लाह तबारक व ताला जे ज़ात सां थोरनि घणनि नंढनि वॾनि समूरनि हालतुनि में जहिड़ी बि अल्लाह ताला जे तरफ़ खां नेमत मिले, अल्लाह ताला सां राज़ी रहे। बुज़ुर्गनि लिखियो आहे त जेको अल्लाह ताला सां अणपूरनि नेमतुनि ते, थोरनि घणनि शयुनि ते बि राज़ी रहंदो आहे न, अल्लाह तबारक व ताला बि उन बहाने सां क़यामत जे ॾींहुं थोरनि घणनि अमलनि ते राज़ी थी वेंदो। जेको रब तबारक व ताला खां वॾियूं वॾियूं शयूं घुरंदो, पोइ राज़ी रहंदो, थोरियूं नेमतूं, अधूरियूं, अणपूरियूं ज़रूरतूं मिलण थियूं, उन ते राज़ी नथो थिए, वॾियुनि वॾियुनि शयुनि सां राज़ी थो थिए, त पोइ क़यामत जे ॾींहुं अल्लाह तबारक व ताला बि उन खां अमलनि सुवालनि जा वॾा वॾा जवाब वठंदो। वॾियूं वॾियूं ॻाल्हियूं थींदियूं। रब सां जेको थोरे घणे ते राज़ी थियो, अल्लाह ताला बि उन सां थोरे घणे ते राज़ी थी वेंदो। पोइ ईअं सिहत बि हिकिड़ी वॾी नेमत आहे, पर थोरो मथे में सूर पियो त असां शिकायत वधीक कंदा आहियूं। सिहत जो शुक्र त कॾहिं कोन अदा कयो आहे। मिसाल ॾींदो वञा, हज़रत राबिया बसरी नेक औरत थी गुज़री आहे। हिकु जॻह ते बीठी हुई, साम्हूं हिकिड़ो नौजवान गुज़रियो। उनखे सॾु करे पुछा कई त पुट, तुंहिंजे मथे ते पटी ॿधल आहे, छो, छाजे करे? उन चयो त अम्मा जी मथे में सूर आहे, इन जे करे पटी ॿधी आहे। उन बीबी साहिबा जवाब ॾिनसि, अक्सर ज़िंदगी तुंहिंजी मथे जे सूर में गुज़रंदी आहे या अक्सर बिना मथे जे सूर जे सिहत सां गुज़रंदी आहे? जवाब ॾिनई त अम्मा जी अक्सर सिहतमंद हूंदो आहियां, पर अॼु मथे में सूर पियो आहे। पोइ बीबी साहिबा जवाब ॾिनसि, सेखारियसि, अहिड़ो लफ़्ज़ चयईंसि, अक्सर ज़िंदगी तूं सिहतमंद थी गुज़ारींदो आहे, पोइ शुक्र जी पटी त कॾहिं बि कोन ॿधी अथई त शुक्र अल्हम्दुलिल्लाह मां सिहतमंद आहियां। थोरो वक़्तु मथे में सूर पियो अथई त पोइ नाशुक्रीअ जी पटी खणी ॿधई त मूंखे मथे में सूर आहे। पटी ॿधण माना इज़हार करणु त मूंखे मथे में सूर आहे। पटी ॿधी नाशुक्रीअ जो इज़हार थो करे, सिहत वारे ज़िंदगीअ सां शुक्र जो इज़हार त कॾहिं कोन कयो अथई। त इहो वॾो सबक़ु आहे त माण्हू हर हाल में अल्लाह ताला जो शुक्र करे। हज़रत उस्मान रज़ी अल्लाह ताला अन्हु वक़्त जो ख़लीफ़ो हज़रत हसन रहमतुल्लाह अलैह खां जॾहिं पुछा कई वई त कुझु सलफ़ सालिहीन, कुझु सहाबा किराम जे बारे में ॿुधायो त उन्हनि अल्लाह ताला खां वॾियूं वॾियूं नेमतूं घुरियूं, उन्हनि ते राज़ी रहिया या थोरे घणे ते राज़ी रहिया? हुन जवाब ॾिनो त हिकिड़े दफ़े ज़ुहर नमाज़ पढ़ियमि मस्जिद में। मस्जिद खां पोइ नमाज़ पढ़ण खां पोइ माण्हू निकिरी विया त मस्जिद में ॾिठुमि त हिकिड़ो पीर सन आहे, अधु उमिरि जो, लेटियो पियो आहे। मां हुन ॾे ख़्यालु न कयो,
मां सम्झुमि त मुसाफ़िर आहे, थकल हूंदो, चेड़ सिधी पियो करे। वाकई थोरी देरि खां पोइ उथियो। जंहिं महिल उथियो त हुनजे पुठीअ ते मस्जिद नबीअ में जेके पथरियूं विछायल हुयूं उन्हनि पथरनि जा निशान हुआ। गर्मीअ जो मौसम हुई, चंबड़ी वियूं, कुझु कपिड़नि में बि चंबड़ी वियूं, छंडे करे उन्हनि खे लाहे बि पियो। पोइ जॾहिं चहिरो ॾिठोसीं त ख़बर पई त इहो हज़रत उस्मान रज़ी अलाह ताला जो, वक़्त जो वॾो ख़लीफ़ो, एॾो सारो 3 नंबर जो, ऐं वरी एॾो वॾो मालदार, अलाह ताला सां इन हाल में राज़ी हो, पथरियुनि ते बि लेटी पियो। कहलूलो करिणो हो, हुज़ूर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जी सुन्नत अदा करणी हुई त लेटी पियो। ईअं बिल्कुलु बुज़ुर्गनि लिखियो आहे त जेको माण्हू अलाह ताला खां थोरे घणे ते राज़ी थींदो आहे, अलाह तबारक व तआला जो उन बारे खां थोरे घणे ते राज़ी थींदो। पोइ असां सॼो ॾींहुं असां में मज़दूर तबिको जेको आहे या मुलाज़िम तबिको, गर्मीअ में निट हण उस में पटे वालो मज़दूर मुलाज़िम लोड़ींदो वठंदो, पर सचुपचु पखे ते फर्स्ट क्लास थधिकार में 4 रकातूं निमाज़ न पढ़ंदो, सिर्फ़ु 5 मिंट जे लाइ। निट हण गर्मीअ में लोड़ींदो, आसान लॻंदुसि, पर 5 मिंटनि में फ़र्ज़ अदा थी थो वञे, इहो ॾुखियो लॻंदुसि। सिर्फ़ु इन जे करे इंसान पंहिंजो पाण खे हेरायो न आहे, अल्लाह ताला जो शुक्र अदा करण ते हेरियो न आहे। अल्लाह ताला तव्हां असांखे इहे सभु कैफ़ियतूं नसीब फरमाए, आख़िरत जे लाइ निजात जो ज़रियो बनाए। आख़िर दावा